मोटा हथियार है तव्हां निकिरण जी करो ऐं पाणे तो हिननि खे मोड़िया न इकबाल न पर तोखे हिते ऐं अकेलो कीअं छॾियां ही वक़्तु बहस करण जो न आहे हैदर तूं शहर खे वठी हितां निकिरण जी कर हैदर तोखे पंहिंजी दोस्ती जो कसम आहे शहर खे वठी हितां निकर हैदर हितां अदा इकबाल अदी तोखे मुंहिंजो कसम आहे हैदर खे वठी हितां निकिरो तव्हां निकिरो मुझे सदा है हैदर खान तू न के वठी कॾहिं कोनी मुझे रस्ते तां हटी वञ नवाब खान पंहिंजी मौत खे दावत न ॾे